बाबू गोइल बा दिल्ली फाइनल परीक्षा देवे जानलू। गोइल बा तो का हो देखी खाना बनावत बनावत हमार हाथ दुखा जाता। अब आवत है तो ओकर बियाह कर दी बबुआ। बात तो सही कहता रू। हाँ। देखो 3-4 जगह से लड़की वाला हमारा लगे फोन भी कोई लालू आ संपर्क भी कोई लालू। हाँ कहता लो कि शादी अपना बाबू के को दी। हाँ। तो आवेला नू तो ओकर शादी कर दी यही लोगनवा में। अरे एकदम करी जी हम तो हैरान हो गल बनी खाना जब वो आ जाई ओकर शादी हो जाई जब बहू आई तो तोहरो तो बार मिली नू बुझलू। हाँ जी हमरा सब खाना ना बनी। देखो आजे फोन कोई रहला कि आजे वो आई। आए? हाँ आ बहुत खुश रहला हो। हाँ। कहता कि खुशखबरी हम आएम तो तहन लोग के देम का खुशखबरी दी हो। का जाने जी हमरो लगे फोनमा कइले रहे हमरो नंबर पर ते ये बतिया कहता कि आओ तनी त तारा के खुशखबरी सुनाओ तनी। खुशखबरी दी हां हां यानी बुझाता कि अच्छा लिखले बा मेरी डिवीजन ओकर आई समझ लू। उहे हमरा तो बुझाता कि खुशखबरी उहे सुनाई। बुझाता बढ़िया से पढ़ाई ओकर चलत ना ऐसे इतना खुश बा। दे के आओ तो परीक्षा बा आ कहले आज आवे के। ए माई ए बाबूजी कान खोल के सुन लालो। का बात बा बोलो। गाँव में सब केहू के भौजाई आ गल बाड़ी हमार भैया के कहिया शादी करबलो। रे बबनी उ गइल बा परीक्षा देवे दिल्ली फाइनल परीक्षा क लेता तो ओकर शादी हो जाई। वो सब बात हम नहीं जानत। भैया आई हन तो शादी होई। होली के पहले भाभी के आ जाए के चाहिए तबे नु भौजी आ जाई हन तब भौजी से खूब होली हम खेले। ठीक बा आवता बाबू तो ओकर ए लगन में शादी होइए जाई आ होली के पहले शादी हो जाई आ तार भौजाई घरे आ जाई हन खूबे जितना होली खेले के बा उतना खेल लियो बुझलू। हाँ। कहो हाँ हाँ एकदम। जा तनी गाँव में माई भैया भूजी से प्रीतिया से नंदनिया से कह दे कि होली के पहले हमारे भौजी आ जाइए खूब होली खेले। ए माई ए बाबूजी ये तो हाफत का बड़ी दी देखनी आ कि भैया भौजी के लेके आवत तारा। हाय भाई ये का कहती है बात झूठ बोलती है का। ए आए अच्छा बाबू तो होदे आ गई। आई बा हाँ साचो होदाइए गइल बाबू। सोचू से जोन को तो एगो मेहरारू ओकरा संगे होती हो। आई बा कौन है जी। प्रणाम बाबूजी। खुश रहो प्रणाम। खुश रहा खुश रहा। प्रणाम भैया। खुश रहो। प्रणाम भाभी। ए भैया कितना सुंदर भौजी कहाँ से लेके आए बड़ा हो। रे चुप चुप ना रहबू गइल दिल्ली ओ जैसे ओकर यार दोस्त होई उन होई। ए बाबूजी तेरा विश्वास नहीं के तो पूछ लो भैया से भौजी है कि ना है। आए देखी ना कितना फटर फटर ही बोलती है का जाने के ह के ना। कारे बाबू बबनी जोन कहतिया तो सही बका। ए बाबूजी हैं बबनी जौन कहतिया उ 100% सही बात बा। ई हमर मेहरारूए हई। हां देख ली बतैबू एक और शादी खाती 5-5 जगह से लड़की वाला आई रहला लो। आइले रहल ई बिगड़त रहन यही से कर ले रहन कह के लिए आइल बड़ा उन्होंने से। लेकिन जाए तो कुछ भी बा। अच्छा ये पूछो ओकरा से कि लड़की के भगा के निकल लेके आई। रउए पूछी हम ना पूछी। रे नहीं पे का बाबूजी बैठ जा बाबू आए ई बताओ का लड़की खानदानी हियो नु। एकदम खानदानी हियो। अच्छा दिल्ली के मशहूर एक जना सेठ जी बारन ओकरे लड़की हियो। अच्छा हो बाबू एकरा के एकर बाबूजी के मन से शादी कइले बड़ी कि भागा के लिए बड़ी। ना हो ना। आ सब के हुआ ओई में शादी भइल सब लोग के सामने। अच्छा हां माने सही कहतर नु एकदम सही कहतनी। तो पूछो सही कहतर जो अभी एकरा बोतियो पर हमरा शौक होला कैसे बचपन में से आज तक कहियो सच बोल रही नहीं। ए माई तोरा हमरा पर भरोसा नहीं खे। ना भरोसा बा लेकिन ते झूठ ज्यादा बोलेलिस ठीक बा आ सच कम बोलेलिस। ए जी अब जाए दी बाबू त बियाह कर लेलस बहुत स्वीकार कर ली रहुआ ठीक बा। बात सही कहता जब बाबू शादी कर लेलस ते लड़की के बहुत स्वीकार कर ही के चाहिए हमके।
ए बाबू हैं? ले जो बहू के अंदर। ठीक हाँ बा बाबू ले जो जो बनी ते हूँ जो अंदर। का रे बबनी, बात तो सही कहली है। ए बाबूजी, हम जन बात कहे नी तो लक्ष्मण के रेखा ह। देखला नु हमार बात सही भइला। भौजी सही की रलिया कि ना? हाँ रे बबनी, ते जौन कहलिया पूरा सच कहलिया। ए बबनी, जो तेहू अंदर अपना भौजी से होली के अब आवे आलन बा, पूरा तैयारी कर जो खेलिए खूब। अब जो होली। पूरा रंग खेल भौजाई के साथ। हाँ, कहत रहल सी अनु। हाँ। होली से पहले ही शादी हो गई, अब का चाहिए? हो पापा सही कहता। जा तनी भौजी से होली के दिन खूब रंग खेले। ए जी सुनी ना, हमारे छोड़े ना नु। अरे तू ई का कहत रू? हम तेरा से दिल से प्यार करेनी। डरल से बाबूजी के तो बाबूजी तेरा के अपन बहू मानिए लेलन। तब कोची के टेंशन बा? अभी हमारे डर लगता, रो हमारे छोड़ ना दे। ना हो, अरे तू टेंशन मत लो। हम जाते नहीं बाजार से तेरा खातिर कुछ लिया आवे, ठीक बा? ठीक बा, जाई जल्दी आ जाए। ठीक बा, हम जाते हैं। है बौरे, कहाँ की तरी? ए बाबूजी, जाते नहीं बाजार से ओकरा खातिर कुछ सामान ले ले आवे। हाँ, जो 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 लेके आओ जो। ठीक बा भाई, जाते हैं। हाँ बाबू जल्दी जो जल्दी जो। ए काका, ए टोला में अरविंद सिंह के घर कोने बा? ए बाबू, अरविंद सिंह के घरवा इहे न हो का? कोनो बात बा का? अच्छा, कोनो विशेष बात नहीं है, हम जातनी। का जी, का बात बा? रउए अक्षय के पापा हैं? हाँ जी, का बात बा? अंदर आई तो अच्छे सब कौन बात बा का? हाँ हाँ, आई आई। बैठी। तू घर क्या बता? का बात बा? देखी, हम दिल्ली से आइल बनी। हमारा औरत के अक्षय भगा लियल बड़े। का बात करता रहो? ई सच बात बावे। हैं? हमार लड़कवा तो कहत रहुए कि ऊ एगो लड़की से, कुंवार लड़की से शादी कइल बा, कोनो सेठ के लड़की से, ओकरा बाप माई के मर्जी से शादी भइल बा, आ तू कहता रह कि हमार मेहरारू हियो। ये कैसे हो सकेला? अच्छा, तब रउआ विश्वास नहीं के तो आधार कार्ड देखी, एमे तारा मेहरारू के नाम मुस्कान हो का? मुस्कान और संतु सने ही हस्बैंड के नाम बाकी ना। मुस्कान पति के नेम संतोष नहीं। तो बात सही बा। इधर सही बढ़ले बा। हे सुनत वाली हो? कहाँ जी? है ना बता? आओ तनी। जी सब बोली जी का हो? का कहत तनी? वहे के बा। हाँ। बतावा हो जोन आइल बिया लड़किया, का लड़किया? शादीशुदा बिया। बा वो करे गो लड़का बा, ओकर हस्बैंड होई हमन। आई बा होई। हाँ, ई का कहत तनी रउआ? सही कहत तनी। बताओ, इतना नालायक अपन बेटा बा, 5 जगह से लड़की वाला हमरा लगे फोन करता, लड़को आदमी कहता लड़की अपना लड़का के शादी कली। अब बताओ हो, तो हमार दिमागे काम नहीं करत। जा बहू के बुला के लिया हो। अबे हम ओकरा के बोला के ले आओ तनी, इज्जत माटी में मिला दे। पूरा जल्दी बुला के रुकी लिया। रहुआ। ये का रे? कहाँ बारिश? आई बा, ई कहाँ से आ गई? रुक का गली से चल नीचे। चिन्ह तारी सिंह के? हम का जानते नहीं के ह? का हो, तू हमरा के नहीं कुछ चिन्हत? तहार साथ खून माफ पावे। तू जौन भी गलती कैलू हम माफ करतनी। हम तार हाथ जोड़तनी। लड़का रोवत आवे आ कहता कि मर जाए मम्मी बेगर। तू चल हमरा साथे। तार गलती के हम माफ करतनी, तार हाथ जोड़तनी। तू चल हमरा साथे। जान न पहचान, मैं तेरे मेहमान। हम ताके जानते नहीं कि हम के ता संग चली। ए काका, है रउआ आधार कार्ड देखी, एमे इनकर नाम मुस्कान और एमे हमार नाम संतोष नहीं बाकी ना। देखबो हाँ जी, तो बात सही बाटे। सही बात, एकर मतलब ई झूठ बोलतिया।
झूठ बोलते भी आई हे बाबू। फंसा के लड़का के हमरा बियाह कर लेलस देख हाँ। ली बाबू के रे बाबू हाँ, काका। अपना मेहरारू के ले लियो ले जुते चलो हम ना जान अच्छा जी हम ना जान पकड़ पकड़ ले चलो अच्छा जी हम ना जाए चलो हम ना जाए चलो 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 हम ना जाए चलो कहलू शादीशुदा लड़की से शादी कऽ के आई बा आ कहतला कुंवार लड़की से दुकान सेठ से शादी कऽ के आई बा आवता तब ओकरा के बताओ आवे दी ओकरा के खाली घर हाँ आवे दो बाबा बेहुदा बा उहो औरत कम बिगाड़ता नहीं खे हाँ बताओ एगो लड़का बा तोन छोड़ के अपना मरद के चले बिया हैं जौन अपन मरद के ना भइलू अछैया के का होई अपना बाबू के उ का होई ऊ हौ न बात बा एकरा से अछोयो से कोनो अच्छा मिली तो ओकर संग तब? भाग जाई हैं तब ओकरा पर विश्वास ई करे कहना ओकर मारदा आ गइला त इज्जत बाँच गइला हैं आवे तुम करा के तो उ त बता अपने के घर बर्बाद कर दी हाँ। दे आइए गइल बाबू का भइल बाबूजी काहे हमरा के देखत रहलो रे आय ते बता का ते तो कहत रहलिया कि सेठ जी के लड़की से शादी क के लिए आइल बानी तो को के लिए नहीं बारी सेठ जी के लगी आ वो कुआं हो वाह झूठ ने की बोलो हम तोरा से झूठ बोले नहीं कहियो ना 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 बोलो अहं। मारी और दू चार थप्पड़ दी अरे का भइल बा काहे मारते बा बताइबा कुछ बताओ संतू से नैया के मेहरारू के दिल्ली से बहका के लिए आइल बड़ो आ कोह तरह की कुंवार लड़की से शादी कैले बानी तो कुंवारे लड़की से शादी कइले बानी कुंवार लड़की से शादी कैले बानी साला वो कहां से आग में सामने गोले साला पिटवाने बस फिर रे का भूलमुना तेरे कुछ ना बाबूजी कुछ ना ये बात सही हो नु हैं ए ओ ये कहता रहो मारी कर के मारी ना मारी हो ये बाबूजी बात सही हो बात सही हो नु हां गलती कैले लिया नु हां कान धके उठा बैठी कर बैठो ताकत रहा हैं बताओ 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 सुन एगो बात कहता नहीं का बाबूजी तोर शादी हो यही साल हुई होई हाँ अगरई बो शादी हुई ही तो लो आवता लो अच्छे जल्दी तोर शादी धूमधाम से हुई होई हाँ इसके बाद इसन गलती ना करबी ना हैं ना ना तो समझ ली ना अब समझ व्यवस्था कर दे ठीक बा हाँ। जो 15 तारीख के तोर शादी हुई हाँ जो और खुश भइल बा अब रही है ना इतना नाक कटवा दे रहे तुमने